Mixed by Manju Pardesi. DJ Kanchan Raj. हाजीपुर वैशाली. परदेसी रिकॉर्डिंग स्टूडियो, योगापट्टी रोड, धांगरपट्टी बाजार. जब गवना करा के उलाई सखी हमहू रहू खखुआई ओई ना ए सखी जब गवना करा के उलाई सखी हमहू रही खखुआई तो बहिया में थोरे प्यार तो भर करे तो बहिया में थोरे प्यार तो भर करे पूरा करे सपनवा सखी हुरले बपुआ के लूड़ा सखी तेजिया पफरले बपुआ सखी हुरले बपुआ के लूड़ा सखी तेजिया पफरले बपुआ सखी. DJ Kanchan Raj. हाजीपुर वैशाली. चली जवानी के चुस रहे जागल कल सकाम सब साया में लागल दाग बोल कैसा हो छुटी फाटल सामान लागे कबो ना जुटी चली जवानी में चुस रहे जागल कल सकाम सब साया में लागल बा दाग बोल कैसा छुटी फाटल सामान लागे कबो ना जुटी कबो चीत पके मारे कबो पट पके मारे कबो चीत पके मारे कबो पट पके मारे करे हुरा हुरा सखी हुरले बपुआ के लूड़ा सखी तेजिया पफरले बपुआ सखी हुरले बपुआ के लूड़ा सखी तेजिया पफरले बपुआ DJ Kanchan Raj. हाजीपुर वैशाली. राइटर परसे न माने न बात रे संजय चंदन के जाय पैसे पास रे प्रकाश गुडू को काटत चानी फले पपियवा नई हटे मछदानी फले पपियवा नई हटे मछदानी राइटर परसे न माने नहीं बात रे संजय चंदन के जाय कैसे पास रे प्रकाश गुडू देखो काटे जानी फले बापियुआ नई हरके मछदानी ओकरा लागे नाही शरम देख पहिले बापे भरम ओकरा लागे नाही शरम देख पहिले बापे भरम धंज छोड़े ना अधूरा सखी अरे हुरले बापुआ के लूड़ा सखी से जिया पफरले बापुआ सखी अरे हुरले बापुआ के लूड़ा सखी से जिया पफरले बापुआ परदेसी रिकॉर्डिंग स्टूडियो, योगापट्टी रोड,